राम राम बेणो, आज मैं थाने केसर नानी माँ के चैनल पर 108 पीपल सींचां, बिंगो के पुण्य मिले, के फल मिले, बो थाने बताऊं। और कद सींचणो है, और कोई भूली चुकी है तो थाने मैं बताऊं भई लास्ट दिन सींचणो चाहिए। तो बेणो, बैसाख उतर गयो और पुन्यू आण आली है। तो पुन्यू वाले दिन कोई बेन शनिवार का 108 पीपल सींच्या का 108 पीपल है, 3 साल सींचो, फिर कोई ब्राह्मण ने कोई छोटो कोई पत्तिया बना के कोई बो दान कर द्यो, चाहे पीपल को पत्तो दान कर द्यो, चाहे की चांदी को बना के दान करिया हूँ आपां ने पुण्य मिल जे और आपां ने बिंगो फल मिल जे। तो बेणो, 108 इयां है के पहला कोई चार बेना जुड़ड़ी हुवे तो कट्ठो पानी ले जाए, दिया ले जाए, सारा पीपला फिर फिर के 108 बहुत हुवे तो आपां दोरा सोरा कर देवां। अब के है के भाई शनिवार टप गया और करीजो कोनी, रह गया, तो पीपल पुन्यू बहुत मोटी पुन्यू है। 20 दिन पीपल को जे आपां दान पुण्य करां तो आपां ने इतो फल मिले और आपां ने इतो जको पाप कट जावे आपणो। तो पीपल पूज्या कोई भी आपणो पाप करेड़ो है, कीड़ी मकोड़ी मारां, गऊआं ने लठ मार द्यां, कोई भैंसां का मार द्यां, कोई टाबरां का मार द्यां, कोई किन्या का मार द्यां, किन्नी गाल काढ़ द्यां, तो वो ही आपणो पाप ही है। तो वो पाप कट जावे एक तो। एक आपणो देखो श्री पीपल पूज्या कित्ता देवता ने बाने पानी मिलसी, के ब्रह्मा विष्णु शिव महाराज पार्वती लक्ष्मी माता और ब्रह्मा ब्रह्माणी और शिव शंकर पार्वती माता शंकर भगवान भी कृष्ण भगवान राधा कृष्ण और जड़ियां गा मां के पैतरिक रेवे, पितृ देवता रेवे, जका अपना बूढ़ा है, बडेरा है, मोटा है, जवान है, परिवार में कोई किन्ने भी है, तो बाने तो बांगो आपां जे करस्यां शनिवार के दिन या पीपल पुन्यू के दिन पानी घालस्यां, दूध घाल के, पानी काला तिल घाल के, तो बीने आपां ठंडो पानी मिलसी और आपणे पर बे छत्र छिया राखसी। तो बाने बे थोड़ी सी किया एक ठंडो पानी, कोई हो बैसाख महीनो जेठ को ठंडो पानी मिल जे तो आपां ने जिकी बाने शांति मिले ज्यूं आपां ने शांति मिल जे। बां में तो शक्ति घणी है, पण बापड़ा बे आपां यां जाणां भी गया, बडेरा है, जाया हूँ की है, कठी तो वही है, बांगी आत्मा भटकई है, कठे तो नहीं है, के जन्म लियो है, के कोन लियो, कोई भी है परिवार में, तो बाने ठंडो पानी मिल जे, तो आपणे घर में सुख शांति हो जे। तो बेणो, 108 पीपल सींचियो, कियां सींचो के ना सींचीजो, कोनी जाईजे, 108 पीपल कोनी मिले, कुकर सींचां कियां जावां, भई यां तो बोल दियो को है ही कोनी, कठे मिले, चार बेना जुड़ी कोनी। तो एक जणी जाओ तो पानी लेजो, मोटो डोलू भर लेजो, दूध घाल के, पानी घाल के, बाजरी का दाना माई घाल लियो और आपके 108 बत्ती बना लियो, लोटो लेजो छोटो, 100 बीता हो जाए, 108 लोटा भर भर के, भर भर के बाजरी का दाना गेर बो करे और आपके 108 भर भर के कहे, पीपल देवता माफ करियो भूली चुकी, मैं थाने 108 पीपल के बजाऊं, थाने सींचां। के ब्राह्मण ने आपां एक ने ही दान देवां, कितो दान देवां और करां, तो आपां सारा जना कोन देवां के? मंदिर में जावां तो आपां सारो की कहला भी देणो है तो आपां देवां नी, जी एक पीपल ने सींच सकां। आ मन में संकोच ना करियो कि 108 तो मिलिया कोनी, पुण्य कोनी मिलसी। नहीं, के ठा एक ने अच्छी तरह सींच दिया नी तो आपां ने फल जरूर मिलसी। वो जड़िया में पानी जिसी नी, ज्यूं ही आपां ने फल मिलसी के। 108 लोटा डालियो, 108 कोई भी, कोई टॉफी है, कोई मिश्री है, मखाणो है, जको भी है नी, गिण के ले जिया, आपके एक गिण गिण के, गिण गिण के बाने देवता का नाम लेबो करिया और बठे 108 पीपल के बठे ही चढ़ाबो करिया। सुनी कोई ईंट पर कोई मेल के चढ़ाया बेणो, कोई जानवर खावे तो अच्छी तरिया खावे, आपां यां दबा दबिया गेर दिया भिजेड़ा सोर तो बे जानवर ही कोन चुगे भिजेड़ा दाना। तो अच्छी तरिया गेरी और दाना भी सारा सारे भी जित्ता थारो खिंडी जे नी, बित्ता थोड़ा थोड़ा सारा सारा चोखा चोखा खिंडाई जाइयो। 108 बत्ती इयां कोनी बट्टी जे, रुई सीधी लंबी लंबी कर ले। काचो सूत घर में होवे ही है, हर किंगे घरे होवे, एक सूत के मां चार तागा होवे, तो बाने इयां पलेट पलेट के गिण लियो, 108 बत्ती बना के, सुनी घी में, देसी घी में डबो के एक ही दिन करनो है। खोपरा में करो तो खोपरा में मेल के कर दियो, नहीं तो मोटो सुनो कोरो दियो लेके भी मां मेल के, और फिर पीपल कानी करियो लंबी बत्ती, पीपल कानी वो दियो कर दियो। तिलक करियो तो ऊपर करो तो शिव महाराज पार्वती को, ब्रह्मा जी, विष्णु जी, लक्ष्मी माता को, और नीचे जड़िया में करो तो ई आंगलियों करियो चंदन को तिलक। बे आपणे पैतरिक ने लागे, जको भी पैतरिक हो गयो, भी आपणे बूढ़ा है, बडेरा है, जवान है, कोई भी परिवार में गेड़ा है, तो बांगे चंदन को, चंदन ठंडो होवे, तो बांगे ठंडो दिमाग होसी, तो आपां ने भी ठंडो ठंडी राखसी, ठंडी ठंडी लेरा चलासी। तो बाने गेरियो, दाणो गेरियो, सब कुछ, क्योंकि वो पानी घालस्यां, बाने ठंडो पानी मिलसी, तो आपणे पर बे लेर राखसी ठंडी ठंडी, और आपणे घर में कोई अड़चन कोई आसी नी, तो बा बे आपी दूर करसी, आपणे कोनी आवे। आपां के दिया एकदम ही घणो ही बड़ पीपल पीजा तो ठा ई कोनी, तो ही घर में आपणे दोनों बेन भाई हुवे, टाबर टीकर हुवे, आपसरी में हुवे, बैठा हुवे तो लड़ लिया। तो वो झगड़ो की है, आपणे पैतरी को दोष हो जे नी, तो बीं कारण आपणे दोष लागबो करे, देवता हुवे जद करके आपणे झगड़ो होबो करे। ईं बात को थोड़ो सो ध्यान राखे करो बेणो। दियो करियो, बिता चढ़ाइयो, 108 फेरी लगाइयो। क्योंकि बड़ कई बार पीपल बोलो घेर घुमेर हुवे, बोलो छायादार हुवे, डाली हो जे, आपां जाणे पुण्य हुवे, कोई पत्तो ना टूट जे, कोई डाली ना टूट जे, तो आपां ने पाप लाग जेसी। तो बेणो पगूं पग जोड़ के लगा दियो, क्यूं ना लागे, 108 बोली हुवे। जे मिश्री के दाना क्यूं लागे तो एक फेरी लगाओ, एक मिश्री को दानो चढ़ा दियो, तो आपां ने गिणनी कोन पड़े। एक गेड़ो को लगाओ, एक मिश्री को दानो, मिश्री हो, चीणो हो, दानो भी कोई टॉफी हो, जकी चीज लीजा नी मखाणो, वो मेलबो करो, 108 फेरी लगा दियो, कीं बेनू ना ही लागे नी, तो एक क्रमी चढ़ा दियो, थोड़ी थोड़ी देर में पगूं पग जोड़ दियो, एक पग में दियो, बिन सारे में दियो, जगह ना छोड़ियो बीच में। या पगूं पग, पगूं पग, धीरे धीरे, धीरे धीरे 108 फेरी आई हो जे। पांच फेरी और लगा दिया, भी पीपल देवता कोई गलती है माफ करियो, मैं थाने ये सिंचा, मारू सिंचीजे ज कोनी, हारिया थक्या भी मारू भाई आ कोन सका, साथ कोन मिल्यो, कियां ही करो भी मारू पानी कोन चाल्यो। पानी कम रे जे तो बठे पानी को पीपल के सारे कोई डिगी हुवे, कोई सारे कोई प्याऊ हुवे, पानी ल्याओ तो बठे 1 या 2 रुपया रख के फेर पानी ल्याइयो, वो थारा हाथ को लाग जेगो। चाहे टाबर चको, चाहे मोटो चको, छोटो चको, टाबर आजकल रुपया चक ले, भोला होवे। और बे भले थारे भले की ल्याओ, पर थाने वो पुण्य लाग जेसी, पानी थारो मोल ले जग्यो। आपां के मंदिर को पानी है के लाग्यो, नहीं बेणो, आपां ने तो थोड़ो सो ध्यान राखणो चाहिए। पानी सारे घाल गे, चारूं मेर घाल गे, काचो सूत चारूं मेर पलेटियो, चारूं मेर बिंगे सुआ नाल पलेटियो, सोनो तिलक करियो, हाथ जोड़ के विनती करियो, ब्रह्मा विष्णु शंकर भगवान पार्वती माता और आपका लक्ष्मी माता, तुलसा माता, पीपल देवता, सांखलो और घेर घुमेर छायादार है। तू है सांखलो घेर घुमेर छायादार, तेरे में ब्रह्मा जी को पूत माने हुए बैकुंठा में बास है। तो ई नाम ले लेके बेणो पीपल पूजियो, तो ई पीपल पुण्य को, और पीपल पूजियो और कोई दान पुण्य करियो, बठे कोई कीड़ियां को भूण है तो करियो, पानी छांटो दइयो, चिड़िया ने दाणो गेरियो, बठे पानी में लियाइयो, पानी को घड़ो रखियो, जठे कोई और पौधा है तो बामा आपके डिग्गी कन्ने है, कोई पानी और है तो पानी लियो और घालियो और बठे आपके 1 रुपयो रख दे, खुला रुपया राखियो कन्ने। तो आपके नाम आपको हो गयो, सागे आपको पानी घल गयो। तो जक्के पौधा में पानी घालस्यां, जक्के कोई जानवर ने पास्यां, गऊआं ने पास्यां, तो वो आपां ने पुण्य होसी। और पीपल देवता को 108 पीपल पूज दियां, तो आपां ने पुण्य मिलसी और आपणे काया को रोग कटसी। जक्की भी इच्छा मांगणी हुवे तो पीपल देवता में बहुत देवी देवता रेवे, बहुत हुवे। आपां यां कर लिया कोनी, एक दीतवार के में यां कुलक्षणी रेवे, 20 दिन ना सिंचो और दूसरे दिन भले कदी सिंचो और अच्छी तरह सिंचो। शनिवार के दिन तो भले बिन बात भर के की इच्छा मांग सको, क्यों हाथ लाग सके। हाथ तो आपां की स्पर्श करण लाग जावां नी तो करो भले, कोई पाप कोनी हुवे। बस डाली ना तोड़ो, पत्ता ना तोड़ो, ओ थोड़ो सो ध्यान राखो। और पीपल की जगह बेणा बोले सारी कोई कोई जावे के फोटुआं होगी, रोर हो गयो, सासो जागे अलसड़ो करूं और बिंगे मां गेर दे। तो थोड़ी सी जगह पासे माटी खोद के बिंगे सारे गेर दियो। पीपल की जड़ां में बहुत हुवे, इतो गर्मी हुवे तो बापी नीचे ही भस्म कर दे, जला दे, ई खातर हुवे पीपल कन। आपां बारे कह दिया कोई बेणा भोली जाणे कोनी जावे, बा कोई तिलक कर दे, बा यां कह दे खंडित मूर्तियां के पूजा कोनी हुवे। पूजा करां तो अपने घर में मूर्ति घणी हुवे, बठे बैठिया क्यों करां? पीपल देवता में करो तो सारा देवी देवता हुवे। पीपल देवता ने पूज्या हर इच्छा मांगो और हर कोई करो बेणो, मैं तो पीपल देवता ने पूजूं और जाऊं। कोई भी मन में संकोच हुवे करो, हाथ जोड़ के विनती करो तो अपने मन जरूर सुने। भगवान साक्षात दर्शन दे के थोड़ी हुवे। आपां ने अपने घर में चमत्कार होनो चाहिए, अपने घर में फायदो होनो चाहिए, सुख शांति वे नी, वो ही फायदो ही है के। तो ओ बेणो थे 108 पीपल पूरा सींचियो, करियो। लास्ट दिन है कोई बेण ना कर सके, कोई ब्याह है, शादी है, टकावना हुवे, सो हुवे लुगाई के तो। अर कोई घर में ही आयोड़ो है, जा कोन सकी तो जेठ के महीने शनिवार के दिन कर लियो बेणो, भूली चूकी ना करियो, तो यूं आपां ने पुण्य मिलसी, फल मिलसी। क्यों कितनी गर्मी हुवे, गर्मी में किनी पानी पावां, कोई भी बेणो याद राखे करो, घर में कोई आ गयो तो बिन पानी बिना ना जाण दे करो, पानी जरूर पाई करो, ना करे तो भी पाओ। बिंगी आत्मा ठंडी होसी नी तो आपणी पहला होसी। कोई भी आ गयो नी, भूखो आ गयो तो बिन जिमायो, तो बिन दक्षिणा में चाहे 2 रुपये दियो, बिन जरूर दियो, तो वो आपणे जिमायो को आपणे फल मिलसी, पुण्य मिलसी आपणे। और चिड़िया ने ध्यान राखे करो, रोज की आपके सोना दो दो गे बे कोरा कोरा कुलड़िया सा बे, मंगलिया सा बे, तो जरा सा टांग दियो, और बा में पानी घालो, क्यों रियाई जम जे, चिड़कलियां नहा के जावे, ठंडी होके जावे, तो बामें कोजो कचरो खिंडा दे तो बो साफ कर करके मेलो। ओ पाणी आपां ने आगोतर मिलसी। मेरी नानी जी केंता के बेटा मने सपना आवता नी, जद इयां ही आवता के मेरी नानी सूनो तगरो धोगेर बरगेर आपके न्यातनो सो ढक देंती तावड़िया के मां, छी आवती नी, जन बिने उघाड़ देंती, सारा आपके एक के मां दाणा मेल देंती बाजरी का, बाजरी का दाणा चुगेर खावे। अबे जिंग मां होवे, दाणा चुगे खावे, जब मां पड़ जाए, तगरो कोजो हो जाए तो फेर साफ करती। के बेटा मने दो तगरा भरेड़ा पाणी का इत्ता दाणा मने रोज दिखे के, ओ मैं पुण्य करूं जको जको मने दिखे के। जद मैं याद राखता, मैं कियो नानी ओ कठे दिखे, कियां करता। अब समझ में आई है के भई दान पुण्य करया और जको चीज आपां करां नी, बो आपां ने सपना में दिख जाए, बो ही मिले। आजकल स्वर्ग और नरक नेड़े नेड़े ही है भेणो, दूर कोनी, ठा ई कोनी, पाणी को बुलबुलो कद मिट जाए, कद जाणो पड़ जावे। तो आपां जित्तो हाथों दान है, पुण्य है, फल है, हाथों बांटांगा, बित्तो ही पुण्य है। पुण्यू का दिन भेणो गौवां ने हरियो गेरियो एक छूतो फल, चाहे खीरो ही खुआ दिया। घर में होवे नी, जो कोई आपां खेतां में ल्यावां, कोई खीरो है, काकड़ियो है, इयां ना करियो, कदा भाई टाबरां दे से एक साफ एक गऊ है जी छोटी बच्ची है नी, तो बिंगा आपके पग धोगे, मुंह पर हाथ ना फेरियो, सोहणो तिलक करगे, बिंगे जरूर दइयो के ए गऊ माता म्हाने आशीर्वाद दियो, मेरी काया को रोग काटो, और म्हाने आगे पापड़ी नगदी ऊं म्हाने पार कराइयो। गऊ माता गोमती आगे मिलियो त्यार, म्हे गंगा जावां पार। तो आपके ये नाम ले लेगे आपके थे गऊ माता को जरूर करे करो। जेठ को महीनो आ जाए तो भी करो, पर गऊ माता की पूरी करे करो भेणो, भूखी है, तिसी है, कह दिया भाई मन्ने आपने भूख लाग रही है, रात तो आगी। बारने के जे गऊ माता आगी, तो यही साक्षात सुण लियो भई म्हारे लक्ष्मी माता ही आगी। क्यों धन थोड़ी गेर के जावे आपणे, इयां तो गेरां तो आपां कमावां ही कोनी। तो आपां ने ध्यान राखणो चाहिए। गऊ माता ने प्रणाम करो, गुड़ रोटी जरूर दियो, रोटी दियो, थोड़ो सो मीठो घाल के जरूर दियो। जे सोमवार हुवे तो घर में धोली चीज हुवे तो बा देवो, पतासो है, चीनी है, घी है, निस गुड़ घाल के तो जरूर ही देवो। गोदो आ गयो तो बिने ही देवो, आपां कह दिया सूरज जी को सांड है, बिने देवो, पेड़ो हुवे तो बो दे दियो। टेम काढ़ के भेणो, थोड़ो थोड़ो इयां करे करो, कल इतो टेम पड़्यो है तो कोई बात नहीं, दो बात कम हो जाएगी। इयां ही बैठ्या बातां करां, बा बिन्ने गई, बा बिंगी छोरी कोनी, बा बिंगी छोरी ने छोड़ दी, के बा इसी बातां करस्यां। ई ना तो आप ई बहू काम कोनी करे, ए बातां करस्यां, ई ना तो बित्ती देर राम राम करस्यां, गऊ माता नी करस्यां तो कह जय श्री राम गऊ माता, प्रणाम ही प्रणाम गऊ माता की जय हो। कठे भी पीपल देवता में जिस्यां जन कहस्यां, ए मेरे देवी देवता बड़ पीपल ने राम ही राम, रोम रोम में मेरे राम। खाली बैठ्यो के करूं और घर बैठी के करूं, राम ही राम, राम ही राम। पीपल देवता रो और आपके मंदिर जाग्या वां तो शिव जी की पूजा करो, आवती बगत आवां तो पेड़ी पर विश्राम जरूर लियो। के विष्णु विश्रामदार, बाणिया की बेटी सावधान है, बड़ पीपल ने राम ही राम, विष्णु भगवान लक्ष्मी माता आओ मेरा राम ही राम, हरगी पेड़ी लियो विश्राम है। और ब्रह्मा विष्णु लक्ष्मी माता जक्का कोई देवता होवे, भोमिया जी हो गया, मंदिर हो गया, शिव जी हो गया, पार्वती हो गया, राम लक्ष्मण सीता, जठे मंदिर जावां आपां तो बांगो नाम लेवो और इयां कहो हरगी पेड़ी लियो विश्राम, रोम रोम में मेरे राम। खाली बैठ्या के करो, बड़ पीपल का दरखत होवे नी, वे जीवित होवे। वे क्यों जीवित है नी, जदी भी हरिया है, धरती पर खड़े है। सूखो तो पेड़ होवे, बी में कोई राम रमी कोनी होवे। यार आपके जक्के तो कर राम रमी करो, बड़ पीपल थाने राम ही राम, मेरे रोम रोम में मेरे राम। तो आपणे बी में ही राम उठ गयो और आपणे में राम आ गयो। एक दरखत को नाम लियो तो राम आ गयो। टपस्यां लंघस्यां तो मन में राम राम करस्यां। कोई भाई है बंधु मिल गयो तो आपां कह दिया ना, ये मैं तो बोले ही कोनी घर है। के ठा अगलो मन में के सोचतो है, के काम जाऊं तो बोले कोनी, तो आपां हाथ जोड़ के राम रमी मन में ही कर लेस्यां। तो अगलो बोलसी तो बोल देसी, पर मन में राम रमी यो नी, आपणी तो भगवान के घरूं लिखीजगी राम रमी एक जरूर। तो भेणो राम रमी जरूर करो, आ ई सागे चलेगी, आ ई रेसी, इंगे बानो आपणे राम को नाम जरूर आसी। कोई भी आओ घरे राम रमी करो। आपां तो आजकल इयां के कह के फोन में ही सीधो ही किस्यां कर लो, सीधो ही कह दिया जय श्री राम, तो आपां बोल सकां, कीं बोलो भले। तो ये ध्यान राखे करो भेणो, ये बातां को और पुण्य करे करो। और एक पंखी, एक मटकी और ठंडो जको भी चीज है, एक फ्रूट कोई भी हो, और आपके जकी भी कोई रसोई कोई पुगे तो रसोई देवो ब्राह्मण के घरे, के जल गो और अन्न गो दान हो गयो, धोली चीज को दान करया, आपां ने के भगवान का दर्शन भी हुआ और आपां ने भगवान के घरूं इयां हो जाए के भी आपां ने दान पुण्य कर दियो और आत्मा ने शांति मिल जाए। के रसोई में पूरो जी चीज देवो भेणो, एक तो मसर की दाल ना दियो, एक थे लसण प्याजियो ना दियो, दक्षिणा में चाहे 10 रुपया दियो, रसोई गे मां बा जरूर दियो, सूकी ना दियो, घी जरूर दियो। क्यों सूकी रसोई भूतां भख होवे, बा रसोई ब्राह्मणां के घरे कोनी जावे, आपां ने कोनी मिले, भूतां भख में जावे। जको आ थे ध्यान राखियो पुन्नी वाले दिन। कोई नींबू है, चीनी है, सकंजी है, कोई फ्रूट है, कोई यां करके आपां खावता ही रेवां, ल्यावता ही रेवां, ठा ई कोनी, खाया और पिया और आपगे टॉयलेट में गया। तो एक दो दिन दान कर दिया तो आपणा बो आपणा यां कहे कि बो दान पुण्य आपणो लिखीजेगो और आपां ने ओळी पड़सी नी, बो आपां ने अजर मिल जेगो। गऊ माता की करस्यां तो बी नदियों पार करासी और आपां ने पूंछ पकड़ के तिर जेस्यां कहे। और बड़ पीपल सींचस्यां नी तो आपां ने ठंडी ठंडी लेरां मिलसी, ठंडी ठंडी छियां मिलसी, आपां ने तावड़ा में कोन तपण देसी। आपणे ध्यान राखो। अब आपणे शरीर की अठे राखां नी ज्यूं ही आपां ने आगे राखणी चाहिए। ओ देह बार बार कोनी आवे, 84 लख जूणी काट के आपां ने मिनख जमारो मिले। के आप ही खाओ और सबने खुआओ, जानवरां ने खुआओ, पशुआं ने खुआओ, आप घूंटी पियो और सबने पिलाओ, राम राम करो। आ भगवान को नाम है। भेणो पुन्यू का दिन कोई मंदिर है, देवरो है, बठे आपके चार भेनां रळ गे शाम के समय में, क्यों दोपहर में कर लियो, 2 बजे बाद में कदी कर सको भजन भाव करियो। और जरूर करियो, कह दिया आपां कह दिया रोलो रप्पो चाले, 4 दिन राम को नाम लेस्यां नी तो रोलो रप्पो है, कठे बापड़ा देख सैनिक बैठा है, फौजी है, माँ का बेटा है कि गई आपकी बिना भूखा तिसा र आपणी रक्षा खातर बठे हाथ में लिया खड़े है। तो आपां बांगे नाम खातर भगवान ने प्रार्थना करनी चाहिए और आपां ने बांगे नाम खातर आपां ने भजन भाव भगवान ने याद करनो चाहिए। कि हे भगवान, म्हारा बेटा है, पोता है, भाई है, बंधु है, जका आपके आज मौत के मुंह खड़े है, तो बांगी रक्षा करो भगवान, बां पर दया करो, तो म्हारी रक्षा हुवे, बांगी हुवे, बांगे परिवार की हुवे। आ करस्यां तो बे कदसी हाथ जोड़ के भगवान को प्रणाम करे, माँ बाप तो करे, पर आपां नी करना चाहिए, आपणा ही देश का बेटा ही बेटी है। तो भेणो आ चीज की ध्यान राखियो। तो आपणे रोलो झगड़ो हो रह्यो है नी, बीं में आपणे भगवान को नाम लिया थोड़ी शांति हो जाएगी और आपणे सबको कल्याण हो जाएगो, सुधार हो जाएगो। आ बात ध्यान राखियो भेणो, सारी बहना ने राम ही राम, जय श्री राम, जय श्री राम। आ वीडियो थाने अच्छी लागे तो जरूर सुणियो, पूरी सुणियो, पूरी सुण के भेणो बड़ पीपल ने पूरी पूजा करियो। अब जेठ को महीनो लागे नी, जब बड़ पीपल तर बीणी है बीने सींचियो और केला ने जरूर सींचियो। केला में पानी घालियो, दूध घालियो। और एक दिन भेणो बड़ पीपल में काचो दूध जरूर घालियो, पानी घाल के तो सदा ही घालां, पण काचो दिन नेम करके घालियो कि मेरी आ इच्छा पूरी हो जाए, मैं काचो दूध चढ़ाऊं, चाहे इतो के चढ़ा दियो, बीऊं थाने जरूर थाने फल मिलसी और थाने पुण्य मिलसी। आ सारी बहना ने राम ही राम। जरूर सुणियो और याद करियो करगे और ओ काम थे जरूर करियो। वीडियो लाइक करियो, शेयर करियो, सब्सक्राइब करनो ना भूलियो। सारी बहना ने राम ही राम, जय श्री राम। मेरो भी एक चैनल है बिमला वर्मा के नाम, बीं थाने नई नई कहानियां, नई नई थाने गीत भजन सारा मिलसी कथा। क्योंकि कई बार यां हो जाए के देवी देवता की तो सुणा ही सुणा, और भी आपां ने ज्ञान की बात देश के बारे में और भी सुणनी चाहिए, तो आपां ने ध्यान चाल जाए। इयां तो कोनी बेली बैठिया के ले आज आ बिमला बाई के काम करना री के नी, इंगे बनो थे खोल के आपणी हो जाएगी राम रमी, और आपणा जुड़ती रेस्यां और याद करती रेस्यां। तो इयां है कि ठा कोनी पानी बुलबुलो कद मिट जावां, पर राम रमी जरूर राखियो भेणो, जरूर फॉलो करियो, जरूर देखियो वीडियो, जरूर मेरी कथा कहानी सुणियो। सारी बहना ने राम ही राम, जय श्री राम।